असलामु नाज़र आऊं तव्हांजो मेज़बान फ़हीम बबर नाज़िरन अॼ जेको प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं नज़र विझूं त गुज़रियल कुझु महीननि में सिंध अंदर औरतुनि ते थींदड़ तशदु ऐं औरतुनि जे कतल जे कतल जा वाकिया जेके आहिनि तमामु तेज़ी सां वधी रहिया आहिनि उत्तर सिंध जी ॻाल्हि हुजे सिंध जा जेके वॾा वॾा शहर कराची हुजे हैदराबाद

जेके कत जेके तशदुा वाक़िया पेश अचनि पिया हुकूमत जी ख़ामोशी इदारनि जी ख़ामोशी ऐं वरी जेके ख़ासि तौर ते समाजी धुरियूं या समाजी तनज़ीमूं जेके ख़ासि तौर ते ह्यूमन राइट्स जो दावा कनि थियूं ऐं नारो हणनि थियूं उन्हनि जो किथे किथे आहे ऐं हिननि औरतनि खे में तशदु थियनि थियूं कानून जेको पास कयो सिंध असैम्बली देसें मां जेको उहो केतिरे हद ताईं सपोर्ट करे थो त प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कयूं था त हीअ वाक़िया पेश अचनि छो था ऐं इन्हनि जे पोयां कारण छा हूंदो आहे माण्हुनि जी साइकी छा आहे ऐं पंहिंजी औरतुनि खे कीअं बचाए सघिजे थो त असांखे जॉइन कयो आहे वाहिद संग्रासी साहिबु समाजी अॻुवाणीनि हुन सां गॾु सैदा कुरतुलन शाह साहिबा असां सां गॾु आहिनि इंचार्ज ऐं वूमेन कंप्लेंट सेल जूं ऐं तव्हां बि जी वॾी महिरबानी वाहिद साहिबु पहिरीं तव्हां ॿुधाइजो त ॾिसो की मुसलसिल तमामु घणो अफ़सोस सां चवणो पए त हिकिड़े पासे असां चऊं था त असां वॾा ब्रॉड आहियूं असां आहियूं

पूरे में ऐं मुंहिंजे ख़्याल में त हिन का वाद नाहे पर इहे हाणे ज़ाहिर थियनि सोशल मीडिया ते बेसिकली बेसिक ॻाल्हि इहा ऐं सोशल मीडिया जे मौजूदगीअ जे करे या उहे जेके अचनि क्लिप्स या फोटोस या डिटेल्स ठीकु आहे उन्हनि जे करे सेंसिटाइज़ थियनि पिया पहिरीं ॻाल्हि त तशद छो वधियो इन इन कारण असांजे साथी वेठे साइकोलॉजिस्ट उहे ज़्यादा ॿुधाए सघंदियूं पर जेको समाजी पहलू आहे उहो या जेको गवर्नेंस जो पहलू आहे उहो कुझु इहो आहे त हिकिड़ो त यकीननि माण्हुनि में स्ट्रेस वधी आहे स्ट्रेस वधी आहे ऐं पहिरीं त हिकिड़ी ॻाल्हि की त इहे वाकिया तमामु घणा अॻे बि थियनि पिया पर उहे रिपोर्ट कोन थी थिया हाणे रिपोट थियनि पिया शायदि कुझु अञा बि आउं तव्हांखे ॿुधायां इन इन में कोई थर्टी परसेंट रिपोट थींदा हूंदा ऐं सेवनटी परसेंट अञा बि लिखियलु हूंदो ऐं अञा कई अहिड़ा वाकिया आहिनि केतिरा अहिड़ा वाकिया आहिनि जंहिंखे जेके डोमेस्टिक वायलेंस जा आहिनि एक्सट्रीम डोमेस्टिक वायलेंस जा आहिनि

कारणनि में ॾिसो हिकिड़ो इहो त जेके क़ानून पास थिया आहिनि पंज सत कानून पास थिया आहिनि ठीकु आहे डोमेस्टिक वायलेंस एंटी डोमेस्टिक वायलेंस एक्ट आहे चाइल्ड मैरेजिस्टेंट एक्ट आहे एंटी हैरेसमेंट एक्ट आहे ऐं उनखां पोइ जेको आहे सो बाक़ी आहे त इन्हनि सभिनी जा एस ओपीज़ एतिरा सेल्फ इम्प्लीमेंटेशन में न आहिनि ऐं एस ओ पीस या त न ठहिया आहिनि ठीकु आहे ऐं सुपीस खां पहिरीं जेके रूल्स ऑफ बिज़नेस आहिनि से ऑलमोस्ट जेके ॾाढा वीक आहिनि ठीकु आहे ऐं जेके वरी हुन सां जेके रिलेटेड इदारा आहिनि मिसाल को बि जेको केस शुरू थिए थो उन में पहिरियों पहिरियों स्टेक होल्डर जेको आहे सो पुलिस आहे ठीकु आहे पुलिस में असां तमामु घणियूं अॼु बि असांजी हिकिड़ी ट्रेनिंग असांजे इदारे पारां उमरकोट में असां हिन ट्रेनिंग करायूं पिया त इदारनि खां मूं जॾहिं हिकिड़ी डिस्ट्रिक्ट में सीनियर पुलिस ऑफिशल्स एस एस पी बि उते वेठो पुछियो त जेको चाइल्ड मैरिज रिस्टेंट एक्ट जो नालो छा आहे जेको नंढ नंढा त जवाबु आयो त uh, uh, जेका आहे सा uh, uh, बेजोड़ शादी ठीकु आहे माना उनखे हा हाणे इन्हनि ॿियो वरी जेके रिलेवेंट इदारा पहिरियों मूं पुलिस पुलिस खां पोइ अचे थो जुडिशरी वटि जुडिशरी खां पहिरीं हुते वकील बिरादरी ऐं उहा सॼी शइ इन में एॾो डिले इन जो प्रोसेस थिए थो एॾो डिले प्रोसेस थिए थो जो हलंदड़ जेको माण्हू आहे जेको केस दाख़िल कंदड़ माण्हू आहिनि उहे अल्टीमेटली उन्हनि थकी पवनि था ऐं पोइ उन ते सज़ा तव्हां मूंखे ॿुधायो त हिन साल जा रुॻे कारोकारी जा केस हिकिड़ी मूं रिपोट पढ़ी पई त पंजवीह कारोकारी केस जिनि जो एफ आई आर दाख़िल थी वेंदी आहे पर मां हिकिड़े माण्हूअ खे बि सज़ा मूं ॿुधी अञा ताईं ठीकु आहे जेकॾहिं सज़ा

त औरतुनि जे केस में जेकॾहिं हू वञनि थियूं पहिरीं मिसाल दारुलमान या सेफ हाउस जो नालो वठो हिन वक़्तु सिंध जे हर ज़िले में सेफ हाउस आहे पर आऊं नथो सम्झां त प्रोपर्ली कंहिं बि ज़िले में सेफ हाउस वर्किंग आहे ठीकु आहे ऐं ॿियो वरी उनखां पोइ माण्हुनि केतिरनि खे ख़बर आहे क़ानूननि जी जेकॾहिं तव्हां सर्वे करे ॾिसो ऐं अंदाज़ो लॻायां थो त एटी परसेंट माण्हू कम्यूनिटी खे ॼाण ई कोर् कहिड़ा क़ानून आहिनि कहिड़ी सज़ा कहिड़ो जेको ॾोहु सिन ऐं क्राइम छाहे हिन वक़्तु जेसिताईं जेको कमु हले पियो न ॿ हिकिड़ा ट्राइब आहिनि हिकिड़ो सिन यानी की गुनाह ऐं हिकिड़ो आहे क्राइम मीन्स ॾोह हिन ताईं माण्हू सिर्फ़ु इनखे सिन सम्झी त बाबा कंहिं ते तशदु करणु ॾोह आहे उनखे सम्झी पोइ जंहिंमें का ख़ुदा तरसी आहे त उहो हिन ॻाल्हि खां लाए थो बाक़ी क्राइम सम्झी हिनखे न करणु या उन खां ख़ौफ़ खाइणु इन जी ॾाढी घटि आहे उनजो सभु इदारा सभई चाहे दारूल हुजे चाहे सेफ हाउस हुजे चाहे अॻियां तव्हां वञो कंप्लेंट सेल हुजनि चाहे हुकूमती इदारा ह्यूमन राइट्स डिफरेंट जैके गंट जहाँ मेनिज़म है बिल्कुल वीक बिल्कुल है बिल्कुल कमज़ोर हैं जैसे कर सिविल सोसाइटी भी उन्होंने रोल अदा करत है। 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 आप बताइएगा क्या देखते हैं इधारों की जिस तरह से हम बात करें पहले तो इस बात पर ज़्यादा साइकोलॉजिस्ट भी हैं तो किस तरह से देखती हैं कि आया ये जो ख़्वीन है इनके ऊपर तशद होता है एक तो उसके ऊपर पहले से कितना असर होता है फिर जब इनके साथ अगर इस किस्म का कोई मामला हो जाता है तो उनके ऊपर ज़हनी असर कितना पड़ता है थैंक यू फहीम इन सवालत के लिए सबसे पहले तो मैं आपको ये बताना चाहूँगी कि कभी भी जो किसी खातून का मर्डर अटैम्प्ट होता है वो एकदम नहीं सोचता कि मैंने कोई आला उठाना और अपनी बीवी को या बहन को या बेटी को मार देना है और वो सबसे पहले उसको मेंटली तौर पे टॉर्चर कर रहे होते हैं स्ट्रेस देते डिप्रेशन देते गाहे बगाहे इतनी उनकी तजलील कर रहे होते हैं और हमारे सोसाइटी के अंदर एक हमें सोशल प्रेशर इतना हुआ हुआ है नफसियाती तौर पर कि लोग क्या कहेंगे हम अगर हमारी खुशियाँ होती हैं तो वो हम सामने जाहिर नहीं कर सकते कि लोगों की नज़र लग जाएगी और अगर हमारी बच्चियाँ दुख में हों तो हम ये कहते हैं कि आपने सब्र करना है क्यों सब्र करना है ये जो मैंटलिटी है ये लोगों की आज तक ख़त्म नहीं हो पा रही इसका सबसे बड़ा जो मेन कॉज़ है वो ये कि हम खातन की हमेशा बात करते हैं खवतन को एम्पावर करें खतानी को सेंसिटाइज़ करें खात की रिहेबलीटेशन करें इन सबसे पहले मुझे लगता है नफसयाती तौर पे हमें मर्दों को एजुकेट करना है क्योंकि हम 10 इदारे इस्टेब्लिश कर सकते हैं हम दारान भी दे रहे हैं सेफ हाउस भी दे रहे हैं कंप्लेंट सेल भी दे रहे ह्यूमन राइट्स ऑफिस भी दे रहे हैं इन सब की जगह मुझे ऐसा लगता है जो ये मर्द हजरात चंद एक पूरे समाज को इसलिए इन्वॉल्व नहीं करूंगी कि उनमें बहुत सारे ऐसे लोग भी हैं जो इन चीज़ों को कंडेम कर रहे हैं आप हैं हम सब हैं हम इन चीज़ों को काबिल सतश नहीं समझते इन सब का जो मेन रीज़न है वो ये कि हम हमारे जिसम के किसी हिस्से में तकलीफ होती है उसकी तो हम ट्रीटमेंट करवाना बेहतर समझते हैं कि हमारे पाँव में दर्द है सर में दर्द है आँख में दर्द है तो हमें इलाज करवाना है लेकिन अगर हमें डिप्रेशन होता है स्ट्रेस होता है कोई चीज अच्छी नहीं लग रही तो हम कभी भी किसी साइकोलॉजिस्ट या साइकेट्रिस्ट के पास नहीं जाते एक आ, सोशल, एक सोशल क्वेश्चन मार्क बना हुआ है कि अगर आप किसी साइकोलॉजिस्ट किसी साइकेट्रिस्ट के पास जा रहे हैं तो आप पागल हो गए सही हम लोग अपने दिमाग को अपने जहनी सुकून को खुद ही सुकून नहीं देना चाहते जिसकी वजह से ये रोजमर्रा में और ज्यादा केसेस इंक्रीज हो रहे हैं सबसे ज्यादा इसके जो ये चीज़ें हैं जो आ, अभी अदा ने भी डिस्कस किया कि डोमेस्टिक वायलेंस का बिल पास हुआ हुआ है तो उसमें सिर्फ ये नहीं कि आपकी बॉडी पे कहीं पे खराशें लगी हुई हैं आपको मारा हो तो आप जाके एफ आई आर लॉन्च करवा तो सकते हो या रिपोर्ट कर, करो नहीं आपको अगर साइकोलॉजिकली करा हुआ है वर्बली करा हुआ है इमोशनली करा हुआ है थ्रेट कर रहे हैं तो भी आप रिपोर्ट फाइल कर सकते हैं अच्छा कहीं ना कहीं हमारे यहाँ पे सिस्टम इतना लैप्स हो रहा है कि वो चीज़ें प्रॉपर्ली रिपोर्ट नहीं होती जैसे करतुल्लिन बलोच की बात करते हैं कि उसकी एफ में उसके जो घर वाले हैं वो रजिस्ट कर रहे थे कि एफ ही नहीं हो रही थी जबकि मुझे ऐसा लगता है पुलिस बड़ी कोऑपरेटिव थी जाए वकूँ पर पहुंची सपोर्ट किया सिविल सोसाइटी ने बड़ा सपोर्ट किया आ, आ, जो सुबह वजीर है तरक्की नसवा सैदा शैला रजा इन पर्सन आई चेयरपर्सन का पहले दिन से पुलिस के लिए यही था